चिरैया दुनु गलिया के चूमे लइका तो लइका हो बुढ़ाओ भी झूमे तितली चिरैया दुनु गलिया के चूमे घर पूछी तो बतावे बंगाल बा होना वाला कमाल बा होना वाला कमाल बा होना वाला कमाल बा होना वाला खाई महल बा सफरी दिनर कोडेली मुर्गाया मछली एकर खर्चा में केहू न सफरी मन के माना ल खाली देखी के कमर बातें करे के बात ले ली हो नंबर सच कहतन जीव के जाल बा होना वाला कमाल बा होना वाला कमाल बा ढोरी में पेन्हवले चोली के गजबे डिजाइन बनवले नक के नथुनी बा ढोरी में पेन्हवले कहे धनंजय धीरज